दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि सम्पयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिक। प्रत्येक आइतबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं सोमबार सुथय्‌सिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। बिहिबार व शुक्रबार न्हिनय्‌सिया 4 बजेनिसें 5 बजे तक। स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। भिक्षु पंन्यारत्न स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पंन्यासार स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। Supported by भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्‌जु अमिता बज्राचार्य सपरिवार वनबाहा यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातपोल तःजाःफः यल। मय्‌जु शान्ति डंगोल सपरिवार डल्लु येँ। मय्‌जु सजला डंगोल टेकु येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासःपसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाःबाःया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरिमय्‌जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानीमय्‌जु बज्राचार्य सपरिवार न्याखाचोक यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चैतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्‌जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार कुमारीपाटी यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्‌जु तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः। रेखाज्योति बज्राचार्य, हिरामाया बज्राचार्य व वीरबहादुर शाक्य, दानमाया शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। न्हुछेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, मकवानपुर हेटौँडा। जिमि जहान दिवंगत गौरीदास नकर्मीया सुगति जन्म कायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। लक्ष्मी नकर्मी सपरिवार बालकुमारी यल। हनेबहःम्ह पिता दिवंगत माइला शाक्यया निर्वाण कामना व माता नजरमाया शाक्यया निरोगी कामना यानाच्वना। काय्‌पिं राजेन्द्र शाक्य, सुरेन्द्र शाक्य, जितेन्द्र शाक्य, म्ह्याय्‌पिं सुनिता शाक्य, जिनु शाक्य व सकल परिवार ओकुबाहा बहि सिन्चाहिति यल। श्री सुमंगल विहार लुकुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एइपसिकसं छलपोल छिकपिन्त जि बुद्धरत्न शाक्यपाखें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वलय् दकलय् न्हापां पञ्चशील तयाच्वनागु दु। थुगु पञ्चशील श्रद्धेय भिक्षु पंन्यारत्न स्थविरपाखें प्रदान यानाबिज्याःगु दु। छिकपिन्सं नं पञ्चशील ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि सङ्घं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। भन्ते। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरनेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। एइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविरपाखें सामूहिक बुद्ध पुजा याका बिज्याःगु दु। छिकपिन्सं नं बुद्ध पुजा याना बिज्यायेत इनाप यानाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सर्वदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्घेन वन्देहं पादपस्सु वरोत्तमं। बुद्धे यो खलितो दोसो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपरियन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सर्वदा। सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देहं धम्मञ्च धम्मे यो कलितो दोषो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो। उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो। न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो। सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो। यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एष भगवतो सावकसंघो। आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। अरियपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सर्वदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देहं संघञ्च संघे यो कलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। अधिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामिदं अनुकम्पं उपादाय पटिगण्हात्वमुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते खज्जकं उपनामिदं अनुकम्पं उपादाय पटिगण्हात्वमुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते फलानि उपनामिदं अनुकम्पं उपादाय पटिगण्हात्वमुत्तमं। घनसारपदित्तेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुञ्ञेन मेतेन च होतु मोक्खं। पुप्पं विलायापि यथा इदं मे कायो तथा याति विनासभावं। गन्धसम्भारयुत्तेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनीयानां पूजा। पुज्याय कताय शुद्धचेतसा। चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोके होतु सुखी सदा। इमाय बुद्धपुजाय यं पुञ्ञं प्रसूतं मया साब्बन्तं अनुमोदित्वा सब्बेपि तुट्ठमानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी पग्गाय दीक्षितं बोधिं पुस्सन्तु अमतं पदं। इमाय धम्मानुधम्मपट्टिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपट्टिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपट्टिपत्तिया संघं पूजेमि। अद्धा इमाय पट्टिपत्तिया जाति जरा ब्याधि मरणम्हा परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। यइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु खेमपाखें खुद्दक निकाय अन्तर्गत धम्मपदय् च्वंगु सुक्ख वर्गय् च्वंगु सूत्रया विषयलय् धर्मदेशना बिया बिज्याःगु दु। थुगु धर्मदेशना छिकपिन्थाय् न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। आरोग्यपरमा लाभा सन्तुष्टि परमं धनं। विस्सासपरमा ञाति निब्बाणं परमं सुखंति। सुमंगल विहारय् बिज्यानाच्वंपिं सकल भन्तेपिं, व थें तुं हे अनागारिका गुरुमांपिं, नेपाल मण्डल टेलिभिजन मार्फत बाखं न्यना बिज्याइपिं, बाखं स्वया बिज्याइपिं झी सकल धर्मप्रेमी, सकल उपासक उपासिकापिं, थ्व गाथा धम्मपद धइगु ग्रन्थय् वइगु गाथा खः। ला धम्मपदय् सुख वर्ग, ला 15औं वर्ग खः सुख वर्ग। सुख वर्गय् वइगु गाथा छगू जिं न्हापांक ब्वना हया, छपिन्त थ्व गाथा कण्ठ नं वः जुइ। नाप नापं थ्व गाथाया अर्थ नं स्यूपिं नं दु जुइ। ला भगवान बुद्धं झीत थ्व गाथा देशना बिज्याःगु, श्रावस्ती च्वना बिज्याःगु इलय् ला थ्व पसेनदी कोसल जुजुयात मुख्य स्थानय् तयाः थें मखुसा कोसल जुजुयात कनाबिज्याःगु गाथा खः थ्व गाथा। ला थ्व गाथाया सरल अर्थ छु ले धकाः झीसं स्वल धकाः धाःसा थ्व गाथा झीसं लुमंकाः नं तयेमाः। ला थ्व गाथा नं लुमंकाः तयेमाः। नाप नापं थ्व गाथाया अर्थ सीकाः झीसं व अनुसारं झीसं जीविका यानावन धकाः धाःसा झीत नं सुख हे प्राप्त जुइ। ला झीसं न्हापा नं लुमंका, थ्व धम्मपदय् भगवान बुद्धं तसकं सरल धर्म देशना, मतलब तसकं गम्भीरगु देशनात तसकं सरल तरिकां ला झी साधारण मनुष्यपिन्त तक नं थुइगु किसिमं तसकं हे सरल तरिकां भगवान बुद्धं कनाबिज्याःगु खः। ला अथें तुं हे झीसं थ्व सुख वर्गया बारे स्वल धकाः धाःसा भगवान बुद्धं थ्व सुख वर्गय् झी मनुष्यपिन्त माःगु सुख, ला झी मनुष्यपिन्सं मालीगु सुख, व थें तुं हे झी मनुष्यपिन्त सुखपूर्वकं गु किसिमं जीविका यानावन धकाः धाःसा, गु तरिकां झीपिन्सं धर्मानुरूपं ला धर्मयात थुइकाः जीविका यानावन धकाः धाःसा सुख दइ ले धकाः सुख प्राप्त याना कायेगु उपायत, मतलब व थें तुं हे झी मनुष्यपिन्त थ्व जीवन नं सुखमयपूर्वकं हनावनेत नाप नापं परलोक जीवन नं सुखपूर्वक, सुख दुगु थासय् जन्म काः वनेगु तरिकां भगवान बुद्धं थ्व सुख वर्गय् भगवान बुद्धं झीत उपदेश कनाबिज्याःगु दु। ला उकिं झी मनुष्यपिं फुक्कं सुख यःपिं खः। ला झी मनुष्यपिं सुं नं दुःख यःपिं मदु। ला उकिं झी सुख यःपिं खःसा झीसं थ्व सुख वर्ग छकः ब्वनाः बांलाक थुइकाः व अनुसारं झीसं जीविका यानावने फल धकाः धाःसा झीगु जीवन, ला झीगु थःगु जीवन नं नाप नापं पारिवारिक जीवन नं सुखमय जुयाच्वनी, गुबलें नं दुःख जुइ मखु। उकिं थ्व सुख वर्गय् वइगु छगू गाथाया आधारं कयाः थौं उपदेश कनेगु जुइ। थ्व गाथा तसकं हे महत्त्वपूर्णगु गाथा नं खः। थ्व गाथाय् भगवान बुद्धं सुखपूर्वकं जीविका हनावनेगु लागि मदय्क मरु मगाःगु उपदेश प्यंगू, ला मुख्य रूपं स्वल धकाः धाःसा प्यंगू कारणया बारे भगवान बुद्धं थुके कनाबिज्याःगु दु। ला व छु ले धकाः धाःसा आरोग्य परमा लाभा। मतलब झीत दुगु लाभ मध्ये मुख्य लाभ हे छु ले धाःसा आरोग्य, निरोगी जुयाच्वनेगु हे झी मनुष्यपिन्त लाभ याये फुगु परम लाभ, मुख्य उत्तमगु लाभ धइगु हे आरोग्य खः, निरोगी भाव खः। अनं लिपा सन्तुष्टि परमं धनं, झीत अनं लिपा माःगु हे धन खः। ला धन मध्ये नं भगवान बुद्धं कनाबिज्यात कि झी मनुष्यपिन्त मदय्क मगाःगु दक्वसिबय् बांलाःगु, मतलब दक्वसिबय् उत्तमगु धन धइगु हे छु ले धाःसा सन्तुष्टि जुयाच्वनेगु धन। ला अनं लिपा विश्वासा परमा ज्ञाति। झी मनुष्यपिन्त सुखपूर्वक जीविका हनावनेत ज्ञाति बन्धुपिं माः। याकःचा जीविका हनेगु झीत मं मरु। मला झीत पासापिन्सं अथे मखुसा छेँय् कलाःबाःपिं जुल ला, व थें तुं हे मस्त जुल ला, काय् म्ह्याय्‌पिं जुल, थुकिसिमं झीत ज्ञाति बन्धुपिं माः, पासापिं माः। उकिं झीत भगवान बुद्धं देशना बिज्यात कि झीत दक्वसिबय् भिंपिं बांलाःपिं पासापिं धइगु छु ले धाःसा विश्वास दुपिं हं। ल, विश्वास दुपिं हे झीगु लागि झीत सुख बीपिं पासापिं जुयाच्वनी हं, थःथितिपिं जुयाच्वनी, ज्ञाति जुयाच्वनी हं। अनं लिपा निब्बानं परमं सुखं। झीत विभिन्न सुख दयाच्वनी, तर थ्व सुख मध्ये दक्वसिबय् भिंगु सुख हे छु ले धाःसा निर्वाणगामी जुइगु, निर्वाण हे झीगु लागि दक्वसिबय् बांलाःगु, भिंगु, उत्तमगु सुख खः धकाः झीत थ्व गाथाय् भगवान बुद्धं थ्व प्यंगू कारणत, मतलब सुखपूर्वकं जीविका हनावनेत मदय्क मगाःगु प्यंगू कारणत भगवान बुद्धं थुके कनाबिज्याइ। ला थुके, आः थ्व गाथा भगवान बुद्धं कनाबिज्याःगु कोसल जुजुयात खः। ला कोसल जुजुयागु छगू बानीगु कारणं यानाः व बानी सुधार याना बिज्यानाः भगवान बुद्धं थ्व गाथा भगवान बुद्धं कनाबिज्याःगु खः। आः थ्व कोसल जुजु तसकं हे नये माःम्ह जुयाच्वन। ला छपिन्सं न्यनातःगु दु जुइ, थ्व कोसल जुजुया बारे यक्व उपदेशत त्रिपिटकय् उल्लेख जुयाच्वंगु दु। आः छन्हुया दिनय् थ्व कोसल जुजु यक्व नये माःम्ह ला, गुलि नइ ले धकाः धाःसा मला, अले छन्हुया दिनय्, आः कोसल जुजु धइम्ह झीसं स्यू, भगवान बुद्ध नाप तसकं मिले जूम्ह मला, भगवान बुद्धयात छम्ह कल्याण मित्र धकाः मित्र भाःपियाः, पासा भाःपियाः, मला, न्ह्याबलें नं भगवान बुद्ध नापलाः वनेगु छगू बानी जूगु जुयाच्वन। अले छन्हुया दिनय् थ्व कोसल जुजु थथे तन्न नयाः नेसाथें भगवान बुद्धथाय् वनेगु जुयाच्वन। अले भगवान बुद्ध उगु अवस्थाय् धम्महलय् च्वनाः उपदेश कने बिनाच्वनी। आः उपदेश कने बिनाच्वंगु अवस्थाय् कोसल जुजु नं छथाय् लाक फ्यतुनाः उपदेश न्यनेगु जुयाच्वन। तर आः सोडा मानामसि ला, प्वाः हे इसिमिसि दाय्क तन्न नयेमाःम्ह जुयाः नेसाथें वःगु कारणं यानाः न्ह्यलं बाना वइ जुयाच्वन ला। हाय हाय तयाः थथे न्ह्यलं बाइ जुयाच्वन। भगवान बुद्धं कोसल जुजुया च्वनाच्वंगु खनाः, मला, थाकुक च्वनाच्वनी। ठिक्क जक नौ जूसा यामुक च्वने फइ, तर यक्व नये धुंकाः धयागु थाकुयाच्वनी जितः। झन फ्यतुल झन हे थाकुइ। उकिं तसकं थाकुक च्वनाः व थें तुं हे न्ह्यः वय्क च्वनाच्वंगु खनाः भगवान बुद्धं कोसल जुजुयात बाखं छगू कने जुयाच्वन ला, छगू गाथा कने बिज्याइ जुयाच्वन उगु अवस्थाय्। व गाथा छु ले धकाः धाःसा, मिद्धि यदा होति महग्गसोव निद्धायिता सम्परिवत्तसायि। महावराहोव निवापपुत्थो पुनप्पुनं गब्बमुपेति मन्दो धकाः भगवान बुद्धं छगू गाथा कने बिज्याइ। थ्व भगवान बुद्धं थ्व गाथा विशेष यानाः बाखं न्यनेगु अवस्थाय्, मला, बाखं न्यनेगु अवस्थाय् न्ह्यलं बाइपिन्त व थें तुं हे यक्व नइपिन्त भगवान बुद्धं थ्व गाथा बरोबर कने बिज्याःगु गाथा नं खः। आः थ्व गाथाया अर्थ छु ले धकाः धाःसा, मिद्धि यदा होति महग्गसोव। सुं छम्ह मनू यक्व नयाः, मला, प्वाः तन्न जुइक नयाः निद्धायिता सम्परिवत्तसायि, मला, यक्व नये धुंकाः धयागु ला आरामपूर्वकं च्वने फइ मखु। अले छु याइ ले? न्ह्यलं बाइ हं ला, उखे थुखे पल्टे जुयाः न्ह्यलं बायाच्वनी हं। अथे न्ह्यलं बायाच्वन धकाः धाःसा अथे नयेगुलिं भुले जूपिं, मला, आहारय् भुले जूपिं मनुष्यपिनिगु गति गथे जुइ धकाः भगवान बुद्धं कने बिज्याइ। महावराहोव निवापपुत्थो। वराहगु, वराह धयागु थ्व बंगुरत। मला, बंगुरतय्त नं तन्न नखा तइ नि ला, तर बंगुरपिन्के छुं नं ज्या काइ ला मनूतय्सं? ज्या ला काइ मखु। तर छाय् तन्न नकी ले? छपिन्सं खं जुइ, बंगुर लहिनातःगु दुसा, बंगुरपिनिगु छुं नं ज्या काये मफु झीसं। तर बंगुर लहिनातइ, तन्न नखा तइ। ग्वारा ग्वारा जुइक, थपाय् ग्वारा जुइक नखा तइ। थपाय् ग्वारा जुइक नखे धुंकाः छु याइ उइत? उइत ला यानाबी। मला, व धयागु उइत स्यानाः ला बी। ला कायेगु लागि उइत तन्न नखा तइ। तर बंगुर नं तन्न नयाः आनन्दपूर्वकं द्यनाच्वनी वा भ्यातिनालय् म्हिताः जीविका गथे, छपिन्सं जेतवन विहारया दुम्ह थ्व चुन्द सुकरया बारे उपदेश न्यनातःगु दु जुइ। चुन्द सुकरं नं छु याइ? बंगुर लहिनातइ। थपाय् ग्वारा ग्वारा जुइक बंगुर लहिनातइ। अले दक्वसिबय् मध्ये बांलाःम्ह ग्वाराम्ह बंगुर न्हि छम्ह ला, व नं अथें स्याइ मखु, तसकं हिंसा बियाः ला, दायाः, चिनाः, अझ क्वाःलः, मला, ग्वारा ग्वारा दाःगु क्वाःलखं म्हुतुइ तयाः विभिन्न किसिमं दुःख बियाः स्यानाः ला मियाः जीविका हनाच्वंगु जुयाच्वन। उकिं भगवान बुद्धं देशना बिज्याइ कि थथे नयेगुलिं भुले जुयाः तन्न नइनियाः, मला, बेहोसपूर्वकं जीविका हनाच्वन धकाः धाःसा ला, नइनियाः उखे थुखे पल्टे जुयाः द्यना जक च्वन धकाः धाःसा झीगु गति नं थ्व बंगुरया समान जुयाच्वनी। झी नं यदि थथे नयेगुलिं भुले जुयाच्वन धकाः धाःसा झीगु गति नं छु जुइ ले? हानं हानं थ्व संसारय् वयाः दुःख हनेमाली धकाः भगवान बुद्धं थ्व गाथा कने बिज्याइ जुयाच्वन। आः थ्व गाथा कने बिज्याये साथ हे थ्व कोसल जुजुयात तसकं हे मछाः पः वइ। ला, भगवान बुद्धं जितः तसकं हे उपदेश, तसकं हे कडा साथं जितः उपदेश कने बिज्यात धकाः थ्व उपदेश चाहिँ नि कोसल जुजुया मनय् दुहां वनी जुयाच्वन। छाय् धकाः धाःसा उगु इलय् अन श्रावस्ती जेतवन विहार लिक्क हे बंगुरया नं छगू बंगुर लहिनाः स्याइपिं नं दु जुयाः थ्व बंगुरया उपमा कनाः भगवान बुद्धं कोसल जुजुयात तन्न नइनियाः न्ह्यलं बाइम्ह जुयाः थ्व गाथा कने बिज्याइ जुयाच्वन। अले थ्व गाथा कने बिज्याये धुंकाः भगवान बुद्धं कोसल जुजु नापं हे वःम्ह सुदर्शन धइम्ह छम्ह सेवक दु जुयाच्वन। तसकं हे थ्व कोसल जुजुयात यःम्ह छम्ह सेवक खः सुदर्शन धइम्ह। अले थ्व सुदर्शनयात भगवान बुद्धं देशना धयाबिज्याइ कि कोसल जुजुं भोजन याइगु अवस्थाय् ला भोजन यानाः लास्टय्, मतलब वडिगु अन्तिमय् नयेत सनीगु अवस्थाय् लास्टय् बाकी जूगु लास्ट, मतलब थ्व अन्तिम छप्यः, मतलब लास्टय् च्वंगु प्यः नयेगु अवस्थाय् भगवान बुद्धं थ्व सुदर्शनयात लुमंका बिज्याइ कि, मतलब अन्तिमय् नयेगु थ्व प्यः ल्हातय् काय्‌साथ हे थ्व गाथा यो न्ह्यःने वनाः ब्वँ धकाः थ्व सुदर्शनयात स्यनाछ्वइ जुयाच्वन। अले थ्व सुदर्शन धाइम्ह सेवकं नं ज्यू धकाः अनंनिसें न्ह्याबलें नं थ्व कोसल जुजु जा नयाच्वनीगु अवस्थाय्, मतलब सिधइ थें च्वनीगु अवस्थाय्, भतिचा बाकि जुइगु अवस्थाय्, लास्टय् यो छप्यः बाकि जुइगु अवस्थाय् व ल्हातय् काय्‌साथ हे थ्व सुदर्शनं छु याइ ले? थ्व गाथा ब्वना बिज्याइ। मला, आः थ्व गाथाया अर्थ छु ले धाःसा, सुं छम्ह मनू नयेगुलिं हे भुले जुयाच्वन धकाः धाःसा उयो गति बंगुरयो समान जुइ धकाः थ्व गाथा ब्वना बिज्याइ जुया। थ्व गाथा न्यनेसाथ हे कोसल जुजुं छु याइ ले? लास्टय् च्वंगु व प्यः नइ मखु। ला, व प्यः चाहिँ अन हे त्वःती जुयाच्वन। अले थ्व त्वःतीसाथ हे थ्व सेवकपिन्सं व प्यलय् गुलि, मला, गुलि जाकि दु धकाः, गुलि जा दु धकाः न्यनेगु जुयाच्वन। व न्यनाः कन्हय् खुन्हु जा थुइगु अवस्थाय् उलि जाकि हटे याइ जुयाच्वन। छप्यलय् गुलि जाकि दु जुइ? 100, 200 गुलि दये फु। मला उलि न्यनाः व जाकि हटे यानाः कन्हय् खुन्हु छप्यः घटे यानाः जा थुइ जुयाच्वन। अले कन्हय् खुन्हु नं कोसल जुजुं जा नइ, लास्टय् व छप्यः नयेगु बाकि जुइगु अवस्थाय् थ्व सुदर्शन न्ह्यःने वयाः थ्व हे गाथा ब्वना बिज्याइ। ला थ्व हे गाथा न्यंके जुयाच्वन। अले कोसल जुजुयात न्यंकेसाथ हे कोसल जुजुयात थ्व भगवान बुद्धं कना बिज्याःगु उपदेश लुमना वइ, अले व जा त्वःती जुयाच्वन। थथे त्वःता त्वःता एक दुई हप्ता बिते जुयावनी। आः छप्यः छप्यः घटे याःलिसे गुलि घटे जुइ? न्ह्याबलें नं छप्यः छप्यः घटे जुइ। घटे यानाः मला, थथे घटे यानाः छुं समय लिपा हानं भगवान बुद्ध नापलाः वनी। तर भगवान बुद्ध नापलाः वनीगु अवस्थाय् कोसल जुजुयात पहिला थें उकुस मुकुस मजू। छाय् धकाः धाःसा न्हिं छप्यः छप्यः घटे यानाः आः यक्व थ्व आहार घटे जुइगु। अले अथे आहार घटे जूगु अवस्थाय् कोसल जुजुयात नं थ्व शरीरत नं तसकं हे याम्मुसे च्वं। तन्न नइगु अवस्थाय् शरीरत याम्मुसे च्वं ला कि झ्यातुसे च्वं? मला, तन्न नइगु अवस्थाय् झीत उकुस मुकुस जुयाच्वनी। ला वाक वाक वये थें, व थें तुं शरीरत नं विभिन्न रोग नं जुइ जुयाच्वन। उकिं थ्व कोसल जुजुयात नं पहिला तन्न नयेमाःम्ह, तर बिस्तारै बिस्तारै न्ह्याबलें नं छप्यः छप्यः घटे याःलिसे आः ला यक्व आहार घटे जुयावन। थ्व गाथा धम्मपदय् उल्लेख जुयाच्वंगु झीसं थौं बाखं कनेत कनागु गाथा भगवान बुद्धं उगु अवस्थाय् कना बिज्याइ जुयाच्वन। ला आरोग्य परमा लाभ। झी मनुष्यपिन्त दुगु परम लाभ, मला तःधंगु लाभ धइगु हे छु ले धाःसा आरोग्य खः, निरोगी खः धकाः भगवान बुद्धं कना बिज्याइ। अनंलिपा सन्तुष्टि परमं धनं। झी मनुष्यपिन्सं कमय् यायेमाःगु, व थें तुं थःके दयेमाःगु धन मध्ये श्रेष्ठ धन हे छु ले धाःसा सन्तुष्टि हे मुख्यगु धन खः। सन्तुष्टि मदय्क न्ह्याक्व धन दःसां नं आनन्द व अथवा सुख दइ मखु धकाः भगवान बुद्धं कना बिज्यात। अनंलिपा विश्वास परमा ञाति। झी थःथिति दुपिं ला यक्व दयाच्वनी, तर व मध्ये नं विश्वास दुपिं थःथितिपिं दुल धकाः धाःसा व हे झीत सुख दयाच्वनी। अनंलिपा निब्बानं परमं सुखं। झी थ्व मनुष्य लोकय् दुगु अथवा दिव्य लोकय् दुगु, ब्रह्मलोकय् दुगु गुलि नं सुख दइ, थ्व सुखपिं मध्ये निर्वाण हे परम सुख, तःधंगु सुख खः धकाः भगवान बुद्धं थ्व गाथा कना बिज्याइ जुयाच्वन। आः झीसं थ्व गाथा स्वयावन धकाः धाःसा झीसं सरल तरिकां नं झीसं थ्व गाथाया अर्थ सीकाः जीविका हनावने फु। तर थ्व गाथाया अझ गम्भीर रूपं झीसं छगू छगू थ्व उपदेशत, मतलब प्यंगू कारणा भगवान बुद्धं थुके दुछ्वयेकातःगु दु। थ्व प्यंगू कारणा झीसं अझ व्याख्या यानावन धकाः धाःसा तसकं गम्भीर रूपं नं थ्व गाथा झीसं थुइकावने फु। आः भगवान बुद्धं थुके दक्वसिबय् न्हापालाक झीत कना बिज्याइ कि आरोग्य परमा लाभ। भगवान बुद्धं झीत कना बिज्याःगु दु कि रोग धयागु निगू प्रकारया दु। मला शारीरिक रोग छगू जुल, अनंलिपा मानसिक रोग छगू नं दु। ला उकिं थ्व आरोग्य धकाः भगवान बुद्धं थन झीत देशना बिज्याःगु थ्व शरीरया निरोगी भाव जक हे मखु, झीगु मन नं निरोगी यायेमाः, झीगु मानसिक रूपं नं झीपिं निरोगी जुइमाः धकाः भगवान बुद्धं देशना बिज्याःगु। आः झीसं शरीरयात निरोगी यायेगु खःसा छु यायेमाः झीसं? दक्वसिबें न्हापालाक झीसं नइगु खाना बांलायेमाः। नइगु खाना मिले मजुल धकाः धाःसा छु जुइ? शरीर निरोगी जुइ मखु। अनं लिपा झीसं थ्व शरीर निरोगी यायेगु लागि झीसं शरीरयात सरसफाइ यानाच्वनी, लं पुनाच्वनी। मला, व थें तुं हे झीसं टाइमय् नयेगु, टाइमय् द्यनेगु, व थें तुं एक्सरसाइज यायेगु, थुगु प्रकारं झीसं विभिन्न तरिकां झीसं शरीरयात निरोगी यायेगु कुतः यानाच्वनी। ला, झीगु थ्व शरीरय् गुलि नं थ्व अंग प्रत्यंगत दु, थ्व फुक्क हे रोगया खानि खः। उकिं भगवान बुद्धं झीत देशना बिज्यात कि शरीरयात निरोगी यानाः निरोगी याये फइ मखु। भचा मिले मजुइसाथं हे, मला, खाना भचा मिले मजुइगु अवस्थाय्, हावापानी भचा मिले मजुइगु अवस्थाय् हे थ्व शरीर रोग जुयाच्वनी। उकिं झीत भगवान बुद्धं देशना बिज्याइ कि थ्व शरीर धयागु झीसं निरोगी यानाः निरोगी याये फइ मखु। तर थ्व शरीर अथे सम्पूर्ण रूपं निरोगी याये मफुसां नं थ्व मन धयागु निरोगी याये फु। मन धयागु झीसं निरोगी याये फु। व थें तुं झीत भगवान बुद्धं देशना बिज्याःगु दु कि झीसं थ्व शरीर निरोगी याःसां नं गुलि वर्ष तक निरोगी यानातये फइ झीसं? झी म्वानाच्वंतल जक हे खः। मला, झीगु आयु 100 वर्ष दःसा 100 वर्ष तक झीसं न्ह्याथे यानासां मेन्टेन यानाः निरोगी याये फइ हं। तर 100 वर्ष लिपा छु जुइ, छु यायेमाः झीसं? थ्व शरीर थन हे त्वःतावनेमाः। हानं झीपिं न्ह्यागु जन्म काइगु अवस्थाय् थ्व शरीरया छुं नं भाग झीत प्राप्त जुइ ला? ला, उकिं झीत भगवान बुद्धं देशना बिज्याःगु शरीर जक निरोगी याये मखु, मन नं निरोगी यायेमाः। ला, मन निरोगी यात धकाः धाःसा छु जुइ ले? सिनावनेसाथं मन नं अन हे ध्वगिनावनी ला? मन धयागु अथे ध्वगिनावनी मखु। ला, थ्व मन धयागु झीसं विज्ञान धकाः धाइ, मला, थ्व चुति चित्त धकाः धाइ, चित्त धकाः धाइ, थ्व विभिन्न प्रकारं थ्व मनयागु स्वभावयात भगवान बुद्धं धर्मय् क्यना बिज्याःगु दु। उकिं थ्व मनयात झीसं निरोगी याये फत धकाः धाःसा थ्व निरोगी जूगु मन झीत न्ह्यागु जन्मय् नं, मला, थ्व मनुष्य जन्म सिनावने धुंकाः झीसं न्ह्यागु जन्म काइगु अवस्थाय्, अथे जन्म काइगु अवस्थाय् नं छु जुइ झीत? थ्व निरोगी मन दय्काः झीपिं जन्म काःवने दइ। थ्व मन निरोगी यात धकाः धाःसा छु जुइ ले? न्ह्यागु जन्मय् तक नं झीसं निरोगी मन हे झीत दयाच्वनी। तर झीगु थ्व मनयात दुगु थ्व मानसिक रोग झीसं महसुस याना ला झीसं? मला, झीसं मानसिक रोग दु धकाः झीत धाये नं ममः थें च्वनाच्वनी। ला, भचा ज्या मसीम्ह थें। व थें तुं झीत थ्व मानसिक रोग धायेसाथं झीत लुमना वइ छु ले? दिमाग ठीक मलाःपिं जक लुमना वइ। ला, दिमाग ठीक मलाःपिं, व थें तुं पागलखानाय् च्वंपिं, उपिं जक झीत लुमना वइ थ्व मानसिक रोग धायेसाथं। तर भगवान बुद्धं झीत कना बिज्याःगु थ्व मानसिक रोग धयागु थ्व मानसिकपिं मखु ला, मानसिकपिं धइपिं पागलपिं हे मखु। थ्व पागलपिं नं भगवान बुद्धं देशना बिज्याइ कि थ्व पागलपिं धइपिं नं मानसिक रोगीत हे मखु। धात्थें मानसिक रोगपिं पागलपिं मखु। थ्व पागलपिं धइपिं नं छु जूपिं ले? मानसिक रोगया कारणं यानाः, भगवान बुद्धं देशना बिज्याःगु मानसिक रोगया कारणं यानाः शारीरिक रूपं हे रोग जूपिं रोगीत थ्व झीसं धाइपिं पागलपिं। ला, छाय् धकाः धाःसा झीसं थ्व पागलखाना, पागलपिं स्वः धकाः धाःसा उमित वासः बी नि। छुकियात वासः बी ले? उमिगु शरीरयात वासः बी। मला, शरीरयात वासः बी धइगु छु ले धाःसा व शारीरिक रोग। मखु ला, झीसं शरीरयात वासः बीगु थ्व शारीरिक रोग हटे याना छ्वयेगु लागि खः। थ्व मानसिक रोग हटे याना छ्वयेगु लागि थ्व शरीरयात वासः बिया जी ला? शरीरयात अथे वासः बिया जी मखु। उकिं भगवान बुद्धं झीत देशना बिज्याइ कि थ्व धात्थें मानसिक रोग धइगु छु ले धाःसा झी मनुष्यपिंके दुपिं, साधारण मनुष्यपिं, पृथक्जन मनुष्यपिं फुक्कं मानसिक रोगपिं हे खः। झी थन दुपिं, झी सकलें मानसिक रोग दुपिं, झी मानसिक रोग पूर्ण रूपं झीपिं मुक्त जूपिं मखुनि झीपिं। उकिं भगवान बुद्धं देशना बिज्याइ कि धात्थें मानसिक रोग दुपिं धइपिं लोभ दुपिं, अनं लिपा द्वेष दुपिं। आः द्वेष वल कि नं छुं नं मसी ला वं? याये ज्यू, याये मज्यू धकाः स्वयाच्वनी ला वं? छुं नं स्वयाच्वनी मखु। पुरा हे पागलम्ह थें व ज्या याना। उकिं भगवान बुद्धं देशना बिज्याइ कि झी मनुष्यपिंके थ्व मानसिक रोग झीसं हटे याना छ्वयेमाः। थ्व मानसिक रोग हटे याना झीगु मन निरोग याये फल धकाः धाःसा थ्व निरोगी मन झीत थ्व जन्मय् जक मखु, न्ह्यू जन्मय् नं झीत उपकार जुयाच्वनी। न्ह्यू जन्मय् नं थ्व निरोगी मन दय्‌के झीपिं जन्म काःवने फइ। आः भगवान बुद्धपिं बुद्ध जुया बिज्याःगु, बोधिसत्व जुयाच्वंगु अवस्थाय् थ्व बोधिसत्वपिन्सं याना बिज्याःगु नं छु ले? शरीरयात निरोगी याये मखु, मनयात निरोगी याना बिज्याःगु। मला थःगु मनय् दुगु, थुगु प्रकारं दुगु लोभ, द्वेष, मोह, मला अनं लिपा राग, मान, अभिमान, थ्व फुक्कं छु ले? मानसिक रोगत। ल, बोधिसत्वपिन्सं थ्व छगू छगू जन्मय् थुगु प्रकारं दुगु मानसिक रोगत बिस्तार बिस्तार हटे याना बिज्यानाः थःगु मनयात निरोगी याना बिज्याःगु खः। अनं लिपा बुद्ध जुया बिज्याःगु अवस्थाय् पूर्ण रूपं थःगु मनयात निरोगी याना बिज्याःगु। मला, मनय् छुं हे रोग मदुगु अवस्थाय् वसपोलपिं बुद्ध जुया बिज्याइ, अरहन्त जुया बिज्याइ। थ्व अरहन्त जुइ धइगु, बुद्ध जुइ धइगु हे थ्व मनय् दुगु थ्व गुलि नं रोगत खः, फुक्कं मदय्‌का छ्वयेगु, पूर्ण रूपं निरोगी यायेगु। अथे निरोगी याये फल धकाः धाःसा वसपोलपिं हानं हानं जन्म काः वइ मखु, हानं हानं वसपोलपिन्त दुःख जुइ मखु। उकिं थ्व मन धइगु झीसं बिस्तार बिस्तारै निरोगी याना वनेमाः, आः आः याना वनेमाः। मला थ्व निरोगी याये फल धकाः धाःसा हानं बिरामी नं जुइ मखु। आः थ्व शरीर धइगु ला न्ह्याक्व निरोगी याःसां छु जुइ? थौं बांलाक म्ह फयाच्वनी, थौं बांलाक स्वस्थ जुयाच्वनी, तर छकः बां दाये साथं, छकः धुलय् वना वये साथं छु जुइ हानं? हानं पहिला दुगु रोग हानं दया वइ। तर मन धइगु अथे जुइ मखु। छकः झीसं निरोगी याना वन धकाः धाःसा हानं हानं व बिरामी जुइ मखु। ला उकिं भगवान बुद्धं झीत देशना बिज्याःगु दु, झीगु थ्व मनय् दया वइगु रोगत गुलि प्रकारया दु। ला भगवान बुद्धं थ्व देशना बिज्याःगु दु, झी मनुष्यपिंके दुगु थ्व मानसिक रोगत, मनय् दइगु रोगत 1500 प्रकारया रोग दु झी मनुष्यपिंके, मानसिक रूपी रोगत। ला, आः छपिन्सं छकः ल्याखना बिज्याहुँ, छपिंके गुलि दु धकाः। आः नकतिनि धया, लोभ दु, द्वेष दु, मला अनं लिपा राग धाइ, मोह धकाः धाइ, अनं लिपा मान धकाः धाइ, अनं लिपा ईर्ष्या। ला, थुगु प्रकारं छकः छपिंके दुगु रोगत छकः छपिन्सं च्वया बिज्याहुँ। ला, छपिंके मानसिक रोगत गुलि दु धकाः। झीसं थ्व मानसिक रोगत हटे याना वने फल धकाः धाःसा, हटे यानाः थःगु मनयात निरोगी याये फल धकाः धाःसा, व तःधंगु निरोगी जुयाच्वनी, निरोगी भाव व हे जुयाच्वनी। उकिं थ्व आरोग्य परमा लाभा धकाः झीत भगवान बुद्धं देशना बिज्याःगु शरीरयात जक निरोगी यानातये मखु, मनयात निरोगी यायेमाः। अय्‌सा मनयात निरोगी यायेगु खःसा झीसं छु यायेमाल ले? झीके दुगु रोगयात म्हसीकाः व रोग हटे याना छ्वयेगु झीसं प्रयास यायेमाः। द्वेष हटे यायेगु खःसा छु यायेमाल झीसं? मैत्री भाव बढे यायेमाल झीसं। ला मैत्री अभ्यास यायेमाल। आः झीसं शरीरयात निरोगी यायेगु जकं स्यू का झीसं। मला, छु रोग जुल धकाः धाःसा छु नयेमाः, गन च्वनेमाः, छु वासः कायेगु धकाः झीसं सियाच्वनी। तर थ्व मन रोग जुइगु अवस्थाय् झीसं थ्व मनय् दयावइगु रोग हटे याना छ्वयेगु वासः नं झीसं सीकाच्वनेमाः। आः छपिं तसकं ईर्ष्या दुपिं जूसा, लोभ दुपिं जूसा, झीसं छु यायेमाल ले? दक्वसिबें न्हापालाक मैत्री अभ्यास यायेमाः झीसं। थ्व मैत्री अभ्यास याये फल धकाः धाःसा झीगु मनय् दुगु थ्व द्वेषत, व थें तुं हे ईर्ष्यात, ला झीसं व थें तुं हे मान अभिमान झीसं हटे याना वने फइ। ला व थें तुं हे झीके तसकं हे लोभ दःसा झीसं त्याग भाव याये सय्‌का अभ्यास यायेमाः। ला थुकिसिमं झीसं आः आः हे थःपिनिगु थ्व रोगयात म्हसीकाः थ्व अभ्यास याना वन धकाः धाःसा झीगु मनय् दुगु थ्व रोगत झीसं हटे याना वने फइ। थ्व मनय् दुगु रोगयात भौतिक वासः बियाः हटे जुइ मखु। मला, आः लोभ दुपिन्सं थ्व लोभ मदय्‌केत नयाः जी ला छुं नं वासः? न्ह्यागु नःसां नं थ्व लोभ धइगु हटे जुइ मखु। ला उकिं थ्व लोभ धइगु हटे यायेगु खःसा झीसं अभ्यास याना वनेमाः। ला भगवान बुद्धयागु धर्मयात अभ्यास याना वनेमाः। उकिं भगवान बुद्धं झीत देशना बिज्याःगु दु कि, एकेचि ओषधा लोके विज्जति विविधा बहु। धम्मोषधसमं नात्थि तमेव पिबथ भिक्खवे धकाः। थ्व मनुष्य लोकय् विभिन्न किसिमया वासः दु हं। तर थ्व वासः मध्ये दक्वसिबें श्रेष्ठगु वासः धइगु हे भगवान बुद्धया धर्मरूपी वासः खः। उकिं थ्व धर्मरूपी झीसं वासः काये सल धकाः धाःसा झीके दुगु न्ह्यागु रोग नं झीसं मदय्‌काः छ्वये फु। उकिं भगवान बुद्धं देशना बिज्याकि झीसं थ्व भगवान बुद्धयागु धर्मरूपी वासः हे त्वनेमाः, अथे मखुसा सेवन यायेमाः, व धइगु अभ्यास याना वनेमाः। झीसं भगवान बुद्धयागु धर्मयात अभ्यास याना वने फल धकाः धाःसा झीके दुगु यक्व रोगत झीसं आः आः हे मदय्‌काः निरोगी जुया वने फइ धकाः भगवान बुद्धं देशना बिज्याःगु दु। ला उकिं आरोग्य परमा लाभा धइगु शारीरिक रूपं जक निरोगी जुइगु मखु, मानसिक रूपं नं झीसं निरोगी भाव, झीगु मन नं झीसं निरोगी याना तयेमाः धकाः भगवान बुद्धं देशना बिज्याःगु। अनं लिपा सन्तुष्टि परमं धनं। आः झी मनुष्यपिन्त जीविका याना वनेत धन धइगु मदय्‌क मगाः। आः भगवान बुद्धं धन कमय् याये मते धकाः धयाबिज्याःगु दु ला गन? भगवान बुद्धं गृहस्थीपिन्त जीविका याना वनेगु लागि धन मदय्‌क मगाः धकाः देशना बिज्याःगु दु। गृहस्थीपिन्त जक मखु, प्रव्रजितपिन्त नं, मला भन्ते गुरुमांपिन्त नं धन माः, तर गृहस्थीपिन्त थें मखु। भन्ते गुरुमांपिन्त जीविका याना वनेगु लागि चतुष्प्रति माः धकाः भगवान बुद्धं देशना बिज्याःगु दु। तर गृहस्थीपिन्त अथे मखु, गृहस्थीपिन्त धन हे माः। उकिं धन कमय् याइगु अवस्थाय्, झीसं धन लाभ याना काइगु अवस्थाय् झीगु थ्व सन्तुष्टि स्यंक झीसं धन कमय् याये मज्यू। ला, अब धइगु छपिन्सं समाजय् स्वयाच्वनी। समाजय् स्वयावनीगु अवस्थाय् झीत लुमना वइ, तसकं धनीपिं, साहु महाजनपिं, व थें तुं हे अपराधीपिं ला सुखपूर्वकं जीविका यानाच्वंगु थें झीत महसुस जुया वइ। जू कि मजू अथे? ला थःथें धन दुपिं, साहु महाजनपिं, व थें तुं हे मज्यू ज्या यानाः नं, अपराध यानाः नं धन कमय् याःपिं तसकं सुखपूर्वकं, मला गाडी वनी, गाडी वइ, अझ सेवकपिं जाय्‌क तया तइ, ला व थें तुं हे दरबार थें न्ह्यागु छेँय् च्वनाच्वनी। उकिं झीत महसुस जुइ फु कि वसपोलपिं, अय्‌पिं मनूपिं तसकं सुखपूर्वकं सन्तुष्ट जुयाः जीविका यानाच्वने थें झीत महसुस जुइ, झीसं स्वइगु अवस्थाय् झीत खने दइ। तर धात्थें यःपिं सन्तुष्ट जुयाः जीविका याना फइ ला, धन जक दल धकाः थ्व सन्तुष्ट जुइगु दइ मखु। झीसं मेपिनिगु धन लुटे यानाः व थें तुं मेपिन्त हय्‌काः, मला थुगु किसिमं झीसं धन कमय् यानातल धकाः धाःसा सुख दइ ला झीत? सुख दइ मखु। झीगु मनय् न्ह्याबलें नं थ्व मेपिन्त मज्यू ज्या यानागु झीत लुमना वयाच्वनी। ला उकिं भगवान बुद्धं देशना बिज्यात कि धन कमय् या, तर धन कमय् याइगु अवस्थाय् झीगु मनय् मला थ्व मान, अभिमान वृद्धि जुइगु किसिमं झीसं धन कमय् यात धकाः धाःसा गुबलें नं थ्व सन्तुष्ट धइगु भाव दइ मखु। ला उकिं थ्व सन्तुष्टि भाव दय्‌क झीसं धन कमय् यायेमाः। व धइगु धार्मिक रूपं झीसं धन कमय् यायेमाः। र धार्मिक रूपं झीसं धन कमय् याये फल धकाः धाःसा थ्व झीसं सन्तुष्ट धइगु नं झीत दयाच्वनी। ला उकिं भगवान बुद्धं देशना बिज्यात कि धन मध्ये दक्वसिबें श्रेष्ठगु धन, दक्वसिबें तःधंगु धन हे छु ले धाःसा सन्तुष्टि परमं धनं, सन्तुष्टि भाव दयाच्वनेमाः। अनं लिपा विश्वासा परमा ञाति। झीत याकःचा जीविका हनावन ला मं मरु, उकिं झीत ञाति बन्धुपिं माः। तर ञाति बन्धुपिं मध्ये नं दक्वसिबें तःधंम्ह, मतलब दक्वसिबें झीत मदय्‌क मगाःपिं ञातिपिं गय्‌पिं ले धाःसा विश्वासवन्तपिं हं। झी ब्याहा याइगु अवस्थाय् गय्‌पिं ब्याहा याइ झीसं? म्हस्यूपिं ब्याहा याइ ला कि म्हमस्यूपिं ब्याहा याइ? ला झी बाज्या अजिपिनिगु पालय्, झी मांबौपिनिगु पालय् झीसं स्वयावन धकाः धाःसा झीसं ब्याहा याइ हे म्हमस्यूपिं। ला लमियोपाखें विवाह योजना हइ, ब्याहा याइ। अले ब्याहा याये धुंकाः कलाभात जुइ, म्हसीका काइ। ला अथे म्हसीका काये धुंकाः दक्वसिबें न्हापालाक इमिसं दय्‌की धइगु छु ले? म्ह बिचय् दइ धइगु हे विश्वास खः। ला विश्वास दय्‌का हइ, अनं लिपा विश्वास इमिसं तोडे याइ मखु। न्ह्याबलें नं इपिं निम्ह विश्वासिलो जुयाच्वनी। अनं लिपा बांलाःपिं कलाभातपिं जुइ, अनं लिपा बाःमांपिं, ला काय्‌म्ह्याय्‌पिं दय्‌काः काय्‌म्ह्याय्‌पिन्त बांलाःपिं बाःमांपिं जुइ। थुकिसिमं इमिसं तःधंगु सम्बन्ध इमिसं दय्‌का यंकी। फुक्कं दय्‌का हःगु छुया कारणं ले? विश्वासया कारणं यानाः खः। तर झीसं थौंकन्हय् स्वल धकाः धाःसा विश्वास दु ला? मला, थौंकन्हय् ब्याहा याइगु अवस्थाय् नं पहिले म्हसीका च्वनी, ब्याहा याये न्ह्यः विश्वास दयाच्वनी, तर ब्याहा यानाः एक दुई महिना वने धुंकाः छु जुया वइ? बिस्तारं बिस्तारं विश्वास मदया वनी। झी थौंकन्हय् उल्टा जुयाच्वंगु दु। मला, थौंकन्हय् झी ब्याहा याये साथं विवाह दर्ता याइ, छगू भ्वंतय् साइन याइ, उलि हे का। अनं लिपा विश्वास दु ला झीत? विश्वास मदु। कारण छु ले? थौंकन्हय् झी मनुष्यपिंके छगू आः जक मखु, न्हापा नं अथे हे खः। ला झी मनुष्यपिनिगु छगू बानी दइ कि, मला, झी थःथितिपिं, अथे मखुसा झी काय् म्ह्याय्‌पिं, झी कलाःपिं, अथे मखुसा भाःतपिं जुइ फु। मला, झी मनुष्यपिंके छगू धारणा दइ हं कि जिमि कलाः जिं धाःथें दयेमाः। भाःतम्हसिके जूसा अथे जुइ हं। अले कलाःम्हसिके नं छु जुइ ले? कलाःम्हसिके नं अथे हे जुइ हं। जिमि भाःतम्ह जिं धाःथें च्वनेमाः। अनं लिपा मांबाःपिंके नं अथे हे जुइ। काय् म्ह्याय्‌पिं, जिमि काय् म्ह्याय्‌पिं खः, जिं धाःथें च्वनेमाः। अनं लिपा काय् म्ह्याय्‌पिन्सं अथे हे बिचाः याइ हं। मला, मांबाःपिं बुढाबुढी जुइ धुंकाः जिमि मांबाःपिं जिं स्वयाच्वनागु खः, जिं धाःथें च्वनेमाः धकाः अथे बिचाः दइ हं। अले सुनं झीसं धाःथें च्वनी ला झीसं धाःथें? थः काय्‌पिं हे जुइमा, झीसं धाःथें च्वनी मखु। छाय् धकाः धाःसा झी मनुष्यपिनिगु रुचि भिन्नता जुयाच्वनी, झी मनुष्यपिनिगु स्वभाव भिन्न जुयाच्वनी, अपेक्षा भिन्न जुयाच्वनी। उकिं झी मनुष्यपिं धइपिं गुबलें नं झीसं धाःथें च्वनी मखु। अले झीसं अथे धाःथें मच्वनीगु अवस्थाय् छु दया वइ ले झीगु मनय्? अले झीगु मनय् शंका दया वइ हं। मला, जिं धाःथें मच्वं, छाय् जुइ, गय्‌पिं संगत याइ जुइ, गय्‌थाय् वनी जुइ, छु याइ जुइ धकाः थुकिसिमं झीगु मनय् शंका उपशंका दया वइ हं। उकिं झीत भगवान बुद्धं देशना बिज्याइ कि झी मनुष्यपिं विभिन्न स्वभाव दुपिं खः, उकिं झीसं धाःथें गुबलें दइ मखु। तर झीसं धाःथें मन्त धकाः शंका उपशंका दय्‌काच्वनी मखु। अथे शंका उपशंका मदय्‌कुसे ज्या याइगु अवस्थाय् झीपिं मिलय् चलय् जुयाः ज्या याना वनेमाः। न शंका दय्‌काः ज्या यानाच्वन धकाः धाःसा थ्व शंका धइगु नं छु ले? मानसिक रोग हे खः। ला उकिं झीत भगवान बुद्धं देशना बिज्याइ, थ्व शंका धइगु झीसं मदय्‌काः जीका वना वनेमाः। विश्वासा परमा ञाति। ला थःगु सम्बन्ध दय्‌काच्वनीगु खःसा, काय् म्ह्याय्‌पिं जुयाः बाःमांपिं नाप जीका वना वनीगु खःसा, कलाःभाःतपिं नाप मिलय् जुयाः जीका वना वनीगु खःसा, थ्व विश्वास धइगु मदय्‌के मगाः। उकिं विश्वास दय्‌केगु खःसा शंका मदय्‌केमाः। ला उकिं भगवान बुद्धं झीत थ्व गाथाय् स्वंगूगु कारणया रूपय् विश्वासा परमा ञाति। सुखपूर्वकं जीका वना वनीगु खःसा विश्वास दुपिं जुयाः, मला, थःम्हेस्यां नं विश्वास मस्यंकीगु किसिमं जीका वना वनेमाः धकाः भगवान बुद्धं देशना बिज्याःगु। अनंलिपा प्यंगूगु व अन्तिम कारणया रूपय् थ्व गाथाय् भगवान बुद्धं देशना बिज्याइ कि निब्बाणं परमं सुखं। सुख मध्ये दक्वसिबें श्रेष्ठगु सुख हे छु ले धाःसा निब्बाण सुख खः। तर भगवान बुद्धं निब्बाण हे दक्वसिबें तःधंगु सुख खः धकाः देशना बिज्याःसां नं झीत दुगु न्यौ सुख हने मते धकाः न्यौ सुखयात विरोध याना बिमज्याः भगवान बुद्धं। ला भगवान बुद्धं झीत कना बिज्याःगु दु। गृहस्थी सुख दु, प्रव्रजित धकाः नं सुख दु, मला, व थें तुं काम सुख धकाः दु, थ्व कामलोकय् दुगु सुखत। अनंलिपा दिव्यलोकय् नं सुख दु, अनंलिपा ब्रह्मलोकय् नं सुख दु। अनंलिपा झीसं ध्यान लाभ याना काये फुत धकाः धाःसा थ्व ध्यान सुख धकाः नं सुख दु। थुकिसिमं भगवान बुद्धं सुखया बारे यक्व कना बिज्याःगु दु। तर अय् सुख हनीगु अवस्थाय् नं, आः थौंकन्हय् झीपिं प्रव्रजित जुयाच्वंपिं जूसा प्रव्रजित सुख झीके दय्‌काच्वनेमाः, सुख हनाच्वनेमाः झीसं। व थें तुं गृहस्थीपिन्के गृहस्थी सुख दयाच्वनी। ला व थें तुं झी थ्व कामलोकय् खः झीपिं च्वनाच्वनागु। उकिं थुके काम सुख धइगु झीसं महसुस यानाच्वनी, काम सुख झीसं मालाच्वनी, काम सुख झीसं हनाच्वनी। तर थथे काम सुख अनुभव यानाच्वनीगु अवस्थाय् झीसं लुमंकेमाः, थ्व काम सुख थें नं अझ बांलाःगु सुख दनि धकाः झीसं लुमंकाः व सुख नं प्राप्त यायेगु लागि झीसं ज्या याना वनेमाः धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु। उकिं झीके न्ह्याक्व सुख दःसां नं थ्व सुख सिबय् नं अझ भिंगु सुख, लोकोत्तर सुख दनि। झी आःतक लौकिक सुख हनाच्वनीपिं। थ्व काम सुख धइगु दिव्यलोकय् दुगु दिव्य सुखत जुल, ब्रह्मलोकय् दुगु सुख जुल, व थें तुं झीसं ध्यान प्राप्त याना कयाः हनीगु सुख, ध्यान सुख जुल। थ्व थें नं च्वय् च्वंगु सुख दु, व सुख छु ले धाःसा लोकोत्तर सुख धकाः धाइ, व धइगु निर्वाण सुख खः। उकिं झीसं थ्व सुख अनुभव याइगु अवस्थाय् झीसं निर्वाण सुख प्राप्त याना कायेगु लागि नं झीसं आः आःया प्रयास याना वनेमाः। ना? अय्सा निर्वाण सुख लाभ याना कायेगु खःसा छु यायेमाः झीसं? निर्वाण सुख प्राप्त याना कायेगु लागि नं झीगु मन हे निरोगी याना वनेमाः। ला उकिं झीसं थ्व धम्मपदय् उल्लेख जूगु थ्व सुख वर्गय् उल्लेख जुयाच्वंगु थ्व आरोग्य परमा लाभा धइगु थ्व धर्म गाथाया आधार कयाः झीसं थौं उपदेश कनागु। उकिं झीसं छोटकरीं हानं छकः थ्व गाथाया अर्थ झीसं लुमंके बहःजू, लुमंके नं माः, थौं जक मखु, झीसं जीवन काःछि झीसं थ्व गाथायात लुमंका। ला न्हाचः झीसं लुमंका थ्व गाथा भगवान बुद्धं कोसल जुजुयात कनाबिज्याःगु गाथा खः। थ्व गाथा हानं हानं लुमंकाः कोसल जुजुं छु यात ले? नयेगु घटे याना वन। बिस्तार बिस्तारै घटे याना घटे याना, छुं समय बिते जुयावंगु अवस्थाय् यक्व खानाः घटे यानाः तसकं निरोगी शरीर दय्काः भगवान बुद्ध नापलाः वइगु। ला उकिं झीसं नं थौं कनागु थ्व गाथा, आरोग्य परमा लाभा, सन्तुष्टि परमं धनं, विश्वासा परमा ञाति, निब्बानं परमं सुखं। ला थन ला यक्व नइपिं ला मरु जुइ ला। छफा अथे मखुसा 16 माना ति नइपिं ला मरु जुइ। यक्व नयेमाःपिं जू खःसा न्हाचाया गाथा नं लुमंकेमाः झीसं। ला आहारय् भुले जुयाच्वन धकाः धाःसा बंगुरया गति थें जुइ धकाः झीसं लुमंकेमाः। ला व गाथा झीसं लुमंकल धकाः धाःसा झीगु थ्व नयेगु बानी नं यक्व नयेमाःपिं जूसा थ्व नयेगुपति नं घटे याये फइ। तसकं ग्वारापिं जूसा भचा ग्वारा जुइ नं घटे याये फइ, व गाथा झीसं न्ह्याबलें लुमंकल धकाः धाःसा। अनं लिपा झीसं थौंयागु गाथा सुख वर्गय् दुगु थ्व आरोग्य परमा लाभा धयागु झीसं थ्व गाथा लुमंका वन धकाः धाःसा झीगु थ्व जीवन सुखपूर्वक हने दइ। ला उकिं छपिन्सं नं थ्व गाथा कण्ठ याना बिज्याहुँ। गाथाया अर्थ न्ह्याबलें लुमंका बिज्याहुँ। व अनुसारं जीविका याना वन धकाः धाःसा झीत थ्व जीवन सुखपूर्वक हने फइ, नाप नापं परलोक जीवन सुखपूर्वक हने फइ। ला उकिं ज्यानं थ्व गाथा छकः लुमंकाः, थुकिया अर्थ छकः छोटकरीं लुमंकाः थौंया उपदेश क्वचाय्के। आः थ्व गाथा छु ले धकाः धाःसा, आरोग्य परमा लाभा, सन्तुष्टि परमं धनं, विश्वासा परमा ञाति, निब्बानं परमं सुखं। मतलब झीत दुगु दक्वसिबय् तःधंगु लाभ धयागु आरोग्य खः। तर शारीरिक रूपं थ्व शरीरया निरोगी भाव जक मखु, झीसं मन नं निरोगी याना वनेमाः। अनं लिपा सन्तुष्टि परमं धनं। धन मध्ये दक्वसिबय् श्रेष्ठगु धन धयागु हे सन्तुष्टि रूपी धन खः। अनं लिपा विश्वासा परमा ञाति। झीसं न्ह्याबलें नं विश्वास दुपिं मनूपिं जुयाः, विश्वास याये फुपिं मनुष्यपिं जुयाः विश्वास मस्यंकीगु किसिमं जीविका हना वनेमाः। उकियात जिं धया, मला विश्वास झीसं दय्का वनेगु खःसा मिलेचले जुयाः ज्या याना वनेमाः। मला थःम्हं धाःथें दयेमाः धकाः झीसं च्वन धकाः धाःसा थःम्हं धाःथें सुं नं दइ मखु। मला मेपिन्सं धाःथें थः च्वने मं दु ला? थः च्वने मं मदु। व थें तुं हे झीसं धाःथें नं सुं नं दइ मखु। अथे मच्वन धकाः शंका उपशंका याना वन धकाः धाःसा विश्वास तोडे जुइ। ला उकिं झीसं विश्वास दय्का वनेगु खःसा मिलेचले जुयाः ज्या याना वनेमाः। थःम्हं धाःथें मच्वन धकाः उइत हते याये मखु कि, शंका याये मखु कि, मिले जुयाः ज्या याना वनेगु। अथे याना वने फुल धकाः धाःसा थ्व विश्वास दयाच्वनी। अनंलिपा थःथितिपिं नं परिवारय् नं मिले जुयाः जीविका याना वने फइ। अथें तुं हे निब्बानं परमं सुखं। ला झीसं, झीके नं सुख ला दुपिं खः झीपिं। झीपिं नं थ्व काम सुख झीसं भोग यानाच्वनागु दु। पञ्चकाम सुख झीसं भोग यानाच्वनागु दु। तर थ्व पञ्चकाम सुख धइगु छुं समय लागि जक हे खः। न्ह्याबलें दयाच्वनी मखु। ला मनुष्य लोकय् दतले काम सुख दयाच्वनी, दिव्य लोकय् देव जुयाः जन्म जुयाच्वंतले दिव्य सुख दयाच्वनी, झीसं ध्यान अभ्यास याना वंतले, ध्यान लाभ यानाच्वंतले ध्यान सुख दयाच्वनी। तर अन सिनावनीगु अवस्थाय्, मला अन अनयागु आयु फुनावनीगु अवस्थाय् व सुख हानं दइ मखु। हानं झीपिं गन यानाः जन्म काःवनी धकाः धाये फइ मखु। थ्व काम सुख थें अझ बांलाःगु, भिंगु, लोकोत्तर सुख, सदाकालीनगु सुख दनि। व सुख छु ले धाःसा निर्वाण सुख, क्लेशं मुक्त जुयाः प्राप्त जुइगु निर्वाण सुख खः। उकिं थ्व निर्वाण सुख प्राप्त याना कायेत नं झीसं आः आः हे थःगु मन शुद्ध याना वनेमाः, थःगु मन निरोगी याना वनेमाः। ला उकिं थौंयागु थ्व धर्मदेशनायागु आनुभावं थन बिनाच्वंपिं नाप नापं थ्व उपदेशयात न्यनाच्वंपिं झी सकल उपासक उपासिकापिन्त नं थःगु मनय् दुगु थ्व राग द्वेष मोह रूपी अकुशल मूलत व थें तुं हे रोगत याकनं हे हटे यानाः थःगु मनयात नं, थःगु शरीर थें तुं हे थःगु मनयात नं निरोगी यानाः याकनं हे निर्वाणगामी जुइ फयेमा धइगु आशिका कामना यासेंलि थौंयागु थ्व धर्मोपदेश थन हे क्वचाय्का छ्वये। सकसिनं छकः साधु धकाः साधुकार बिया। Supported by भाजु तीर्थरत्न बज्राचार्य, मय्जु अमिता बज्राचार्य सपरिवार वनबाहा यल। जिमि यःम्ह दिवंगत सुपुत्र राजेन्द्र शाक्यया लुमन्ति निर्वाण कामना यासें रत्नकाजी शाक्य, चमेली शाक्य, झातपोल तःजाःफः यल। मय्जु शान्ति डंगोल सपरिवार डल्लु येँ। मय्जु सजला डंगोल टेकु येँ। दिलराज शाक्य, चम्पानानी शाक्य, लुजः ज्यासः पसः ठमेल व पुल्चोक। ज्योतिरत्न बज्राचार्य, रोशनी बज्राचार्य, स्वर्ण भण्डार हेटौँडा। हनेबहःम्ह हिरण्यवर्ण महाविहार क्वाबाया दशपारमिता आजु रत्नवज्र बज्राचार्य नापं तिरिमय्जुपिं गणेशमाया बज्राचार्य, नानीमय्जु बज्राचार्य सपरिवार न्याखाचोक यल। हनेबहःम्ह दिवंगत बाः चेतिकीधर बज्राचार्य व मां रत्नमाया बज्राचार्यया गुणानुस्मरण यासें भाजु गंगाधर बज्राचार्य व मय्जु चैत्यशोभा बज्राचार्य सपरिवार कुमारीपाटी यल। दिवंगत जहान धनबहादुर मानन्धरया निर्वाण कामना यासें मय्जु तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः। रेखाज्योति बज्राचार्य, हिरामाया बज्राचार्य व वीरबहादुर शाक्य, दानमाया शाक्यया निर्वाण कामना यानाच्वना। न्हुछेराज बज्राचार्य, लक्ष्मी बज्राचार्य, मकवानपुर हेटौँडा। जिमि जहान दिवंगत गौरीदास नकर्मीया सुगति जन्म कायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। लक्ष्मी नकर्मी सपरिवार बालकुमारी यल। हनेबहःम्ह पिता दिवंगत माइला शाक्यया निर्वाण कामना व माता नजरमाया शाक्यया निरोगी कामना यानाच्वना। काय्‌पिं राजेन्द्र शाक्य, सुरेन्द्र शाक्य, जितेन्द्र शाक्य, म्ह्याय्‌पिं सुनिता शाक्य, जिनु शाक्य व सकल परिवार ओकुबाहा बही सिन्चाहिति यल। थुगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। अथे क्यामेरा पर्सन रामराजा बज्राचार्य व एडिटर रिकी महर्जनप्रति नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। श्रद्धेय भिक्षु खेमप्रति यक्व यक्व आभार व्यक्त यासें थुगु ज्याझ्वः गथे च्वं, ज्याझ्वःया प्रतिक्रिया छ्वयाहये धइगु भलसा कासें बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय, आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरण भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि बुद्धरत्न शाक्य थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलम्। दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि संपयोगो दुक्खो।